بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। يا أيها النبي لم تحرم ما أحل الله لك تبتغي مرضات أزواجك والله غفور رحيم। ऐं नबी तूं उहा शइ छो पियो हराम करीं जेका अल्लाह तो लाइ हलाल कई आहे। तूं पंहिंजी ज़ालुनि खे ख़ुशि करणु थो चाहीं। अल्लाह माफ़ करण वारो ऐं रहम करण वारो आहे। قد فرض الله لكم تحلة أيمانكم والله مولاكم وهو العليم الحكيم। अल्लाह तव्हां लाइ पंहिंजनि कसमनि मां आजो थियण जो तरीक़ो मुक़ररु करे छॾियो आहे। अल्लाह तव्हांजो साईं आहे ऐं उहो ई सभु कुझु ॼाणंदड़ ऐं दानाव आहे। وإذ أسر النبي إلى بعض أزواجه حديثا فلما نبأت به وأظهره الله عليه عرف بعضه وأعرض عن بعض فلما نبأها به قالت من أنبأك هذا قال نبأني العليم الخبير। नबी हिकिड़ी ॻाल्हि पंहिंजी हिकिड़ी ज़ाल सां लिकाए कई हुई। पोइ जॾहिं उन ज़ाल इहा राज़ वारी ॻाल्हि करे विधी ऐं अल्लाह नबीअ ते इहा ॻाल्हि ज़ाहिर करे छॾी त नबीअ उन जो कुझु हिसो ॼाणायो ऐं कंहिं हिसे खे नज़रअंदाज़ करे छॾियईं। पोइ जॾहिं नबीअ उन खे उहा ॻाल्हि ॿुधाई त उन पुछियुसि त तव्हांखे इन बाबति कंहिं ॿुधायो। नबीअ चयुसि त मूंखे उन ॿुधायो आहे जेको सभु कुझु ॼाणे थो ऐं जंहिंखे सभु का ख़बर आहे। إن تتوبا إلى الله فقد صغت قلوبكما وإن تظاهرا عليه فإن الله هو مولاه وجبريل وصالح المؤمنين والملائكة بعد ذلك ظهير। जेकॾहिं तव्हां ॿई अल्लाह दर तौबह कंदव त इहो तव्हां लाइ भलो आहे, छो जो तव्हां ॿिन्ही जूं दिलियूं सही वाट खां हटी वयूं आहिनि। ऐं जेकॾहिं तव्हां नबीअ जे मुक़ाबले में ॿधी कई त पोइ ॼाणे छॾियो त अल्लाह संदसि भर झलो आहे ऐं उन खां पोइ जिब्राइल ऐं सभई सालिह मोमिन ऐं सभु मलाइक संदसि मददगार आहिनि। عسى ربه إن طلقكن أن يبدله أزواجا خيرا منكن مسلمات مؤمنات قانتات تائبات عابدات سائحات ثيبات وأبكارا। परे नाहे त जेकॾहिं नबी तव्हां सभिनी ज़ालुनि खे तलाक ॾेई छॾे त संदसि रब खेसि अहिड़ियूं ज़ालूं तव्हांजे बदिले में अता करे जेकी तव्हां खां भलियूं हुजनि, सचियूं मुसलमान ईमान वारियूं फर्मा बरदार तौबह कंदड़ इबादत कंदड़ ऐं रोज़ा रखंदड़ रनड़ूं या कुंवारियूं। يا أيها الذين آمنوا قوا أنفسكم وأهليكم نارا وقودها الناس والحجارة عليها ملائكة غلاظ شداد لا يعصون الله ما أمرهم ويفعلون ما يؤمرون۔ ऐं ईमान वारो बचायो पाण खे ऐं पंहिंजनि घर भातियुनि खे उन ई बाहि खां जंहिंजो ॿारणु इंसान ऐं पत्थर हूंदा, जंहिं ते ॾाढा कठोर दिल सख़्ती कंदड़ मलाइक मुक़ररु थियल आहिनि जेकी कॾहिं बि अल्लाह जे हुकुम जे उबतड़ न कंदा आहिनि ऐं जेको बि हुकुम खेनि मिले थो सो पूरो कनि था। يا أيها الذين كفروا لا تعتذروا اليوم إنما تجزون ما كنتم تعملون। ऐं काफ़रो अॼु बहाना पेश न करियो, तव्हांखे त अहिड़ो ई थो बदिलो ॾिनो वञे जहिड़ा तव्हां अमल कंदा हुयो। يا أيها الذين آمنوا توبوا إلى الله توبة نصوحا عسى ربكم أن يكفر عنكم سيئاتكم ويدخلكم جنات تجري من تحتها الأنهار يوم لا يخزي الله النبي والذين آمنوا معه نورهم يسعى بين أيديهم وبأيمانهم يقولون ربنا أتمم لنا نورنا واغفر لنا إنك على كل شيء قدير۔
ऐं ईमान वारो अल्लाह जे दर तौबह करियो, सची तौबह। परे नाहे जो अल्लाह तव्हांजो बुरायूं तव्हां खां दूर करे छॾे ऐं तव्हांखे अहिड़ियुनि जन्नतुनि में दाख़िल करे छॾे जिन जे हेठां पयूं वाहियूं वहनि। इहो उहो ॾींहुं हूंदो जॾहिं अल्लाह पंहिंजे नबीअ खे ऐं उन्हनि माण्हुनि खे जिन साणसि गॾु ईमान आंदो आहे शर्मसार न कंदो। संदन नूर संदन अॻियां अॻियां ऐं संदन साॼे पासे खां डोड़ी रहियो हूंदो ऐं हू चई रहिया हूंदा त ऐं असांजा रब, असां लाइ असांजो नूर मुकमिल करे छॾ ऐं असांखे बख़्श, बेशक तोखे सभु का ताक़त आहे। या अय्युहन नबी जाहिदिल कुफ्फार वल मुनाफिकीन वग़्लुज़ अलैहिम वमअवाहुम जहन्नम वबिअसल मसीर। ऐं नबी काफ़रनि ऐं मुनाफ़िकनि सां जिहाद कर ऐं मथनि सख़्ती कर, उन्हनि जो ठिकाणो जहन्नुम आहे ऐं इहो ॾाढो बुछड़ो ठिकाणो आहे। ضرب الله مثلا للذين كفروا امرأة نوح وامرأة لوط كانتا تحت عبدين من عبادنا صالحين فخانتاهما فلم يغنيا عنهما من الله شيئا وقيل ادخلا النار مع الداخلين। अल्लाह काफ़रनि जे सिलसिले में नूह ऐं लूत जे ज़ालुनि जा मिसाल ॾिए थो। इहे ॿई असांजे ॿिनि साले ॿारनि जे निकाह में हुयूं, पर उन्हनि पंहिंजनि मुड़ुसनि जी पत न रखी त पोइ हू अल्लाह जे मुक़ाबले में कंहिं कम न आयुनि। ॿिन्ही खे चयो वियो त वञी बाहि में पवंदड़नि सां गॾु तव्हां बि अंदरि पओ। وضرب الله مثلا للذين آمنوا امرأة فرعون إذ قالت رب ابن لي عندك بيتا في الجنة ونجني من فرعون وعمله ونجني من القوم الظالمين। ऐं ईमान वारनि जे सिलसिले में अल्लाह फिरौन जी ज़ाल जो थो मिसाल ॾिए, जॾहिं उन दुआ घुरी हुई त ऐं मुंहिंजा रब, मुंहिंजे लाइ पाण वटि जन्नत में हिकिड़ो घरु बणाए ऐं मूंखे फिरौन ऐं संदसि अमल खां बचाए ऐं मूंखे ज़ालिम क़ौम खां छुटकारो ॾे। ومريم ابنة عمران التي أحصنت فرجها فنفخنا فيه من روحنا وصدقت بكلمات ربها وكتبه وكانت من القانتين। ऐं इमरान जी धीउ मरियम जो मिसाल ॾिए थो, जंहिं पंहिंजी ओघड़ जी हिफ़ाज़त कई हुई। पोइ असां मंझसि पंहिंजे तरफ़ां रूह फूकियो ऐं हुन पंहिंजे रब जे फरमाननि ऐं संदसि किताबनि खे सचो चयो ऐं हूअ फर्माबरदारनि मंझां हुई।